से बोले सरस्वती मैया की जय। बीरा वाली हमरा पगली के, बीरा वाली हमरा पगली के मैट्रिक पास करा दी हो। बीरा वाली हमरा पगली के मैट्रिक पास करा दी हो। बीरा वाली हमरा पगली के मैट्रिक पास करा दी हो। पढ़े में बिया कमजोर, ओकरा पतनी ध्यान रखी हो। पढ़े में बिया कमजोर, ओकरा पतनी ध्यान रखी हो। बीरा वाली हमरा पगली के मैट्रिक पास करा दी हो। बीरा वाली हमरा पगली के, बीरा वाली हमरा पगली के मैट्रिक पास करा दी हो। कापी किताब किन चढ़ावे अनगिन, कुछ मांगे ले रौरे चरनिए में गिन, मांगे ले रौरे चरनिए में गिन। कापी किताब किन चढ़ावे अनगिन, कुछ मांगे ले रौरे चरनिए में गिन। गोपिया के बीच पनावा में हंस के पंख रखेले, गोपिया के बीच पनावा में तू तो हंस के पंख रखेले। बीरा वाली हमरा पगली के मैट्रिक पास करा दी हो। बीरा वाली हमरा पगली के, बीरा वाली हमरा पगली के मैट्रिक पास करा दी हो। कमलेश रिकॉर्डिंग स्टूडियो मोहम्मदपुर। आज बिया उपवास, उ तो खाना नहीं के खात, बिया टेंशन में राहुल के बन के हो खास। बिया टेंशन में राहुल के बन के हो खास। आज बिया उपवास, उ तो खाना नहीं के खात, बिया टेंशन में राहुल के बन के हो खास। पढ़े में उ तो बिया कमजोर, ओकरा पतनी ध्यान रखी हो। पढ़े में तो बिया कमजोर, ओकरा पतनी ध्यान रखी हो। बीरा वाली हमरा पगली के मैट्रिक पास करा दी हो। बीरा वाली हमरा पगली के